ले सरपंच साहब, होक्का पी तू। बैठ सोनू। क्यां की लिस्ट बना रहा है यार? अरे या वोटां की लिस्ट बना रहा हूँ, जुणसे वो सरक जा रहे नू नू बिकाऊ माल है। हाँ। उनकी लिस्ट है। ठीक। ज्यूकर ताऊ सजना रांडा 10 वोट ले बैठ्या है। ओ तेरा भला हो। कपिल ठेकेदार 70 वोट ले बैठ्या है। मच्छियां वाला ठेकेदार है क्या यो? अरे दारू वाला ठेकेदार, दारू वाला। अच्छा। हाँ, जो इन दारुआं का शराबी है ना, जो जितने गांव में, उनने पकड़े राख्या रहे, उनका ठेकेदार है। मतलब 70 वोट ये तो पक्की है एक पक्की है ये। और देख, नाम लिया शैतान हाजिर है। आ जा भाई। सरपंच साहब, क्या हाल है? ठीक ठाक है। अरे मैं तो इसके दर्शन भी करके राजी कोनी। सरपंची करवा रही है। सरपंची करा रही है। के फुसर फुसर कर रहा है तू? कुछ नहीं फुसर फुसर, अपनी वोट बांध रहे हाँ। अच्छा, ले यो घोषणा पत्र बनाने लाग रहा है। मन्ने तो होक्का पीण दे। तू के करेगा सरपंच साहब होक्का पी के? तू सिरसा आला का चेला अर हम दारू धप्पा पीणी आदमी, झूठ कूठ अच्छी बात कोनी होंदी। छोड़ दिया मन्ने वो। अरे मेरी बात सुणे, मन्ने घोषणा पत्र फुल जमा के तैयार कर दिया। अच्छा। हाँ। सुणा भी। सुनाना पड़ेगा रे। और किमें गलत सलत लिख रख्या हो, आड़े बता देंगे। सुनो, सुनो, सारे बाण के भाइयो। अच्छा। खाट पे देख आइयो। यो के भूंडा बोल रहा तू? अरे वोट। खाट का निशान है रे, वोट देण जाना है। हाँ। ठीक, आगे बता भी। अच्छा, एक और है। हाँ। घर गेला शमशान घाट खुदवा दूंगा, शमशान घाट है। सारा गाम ने फूकेगा। उजाड़ेगा भाई। अरे घूमण खातर। ओ तेरा भला, जे तू शमशाना में घूमण जाओ तो के सारा गाम शमशाना में घूमण जाओगा? लैटरिन कहा करो उन्हें। अरे हाँ, लैटरिन, लैटरिन। हाँ। सारा गाम में लैटरिन, घर गेला लैटरिन होगी, एक एक मेरा नाम तै। ठीक सै, आगे बता भी। रोडवेज में किराया कती फ्री, कती फ्री। तू क्यूकर फ्री करेगा सरकारी साधन में? जब तो मैं फ्री करूंगा। अब नाइट के पाछे बस सरकार का काम हम के करा? अर कती रांड्या खातर खास तौर पर बढ़िया स्कीम है। के? हर एक रांडा ने एक लुगाई मिलेगी। न्यू क्यूकर मिलेगी? लोग फांसी खा खा मर रहे। क्या तै? अपने तो तंग आ गए। सही माड़ा सरपंच बनेगा तू तो। रांड्या का तो फायदा होया है, लत्ता डुबा दूंगा। म्हारा भी तो काम चल लगा ले, ठीक बात कहे है। और घबराने की कोई बात नहीं है। घबराण तै याद आया मेरे, उड़े ठेका वाला ने मेरे नाम की पर्ची दे दी, मैं अपने रे जितने भी चेले चपटे होंदे, दारू दूरू भी तो प्याणी है। मैं फोन कर दूंगा, 500 वोट तो मेरा बराबर में फिलहाल है। बराबर में तो मैं बैठा हूँ। गाम की। अच्छा, फिर ठीक है। मारे है। बालक है, याणा बालक की मैं बात नहीं। चाल इतने, फोन जाण लाग रहा है। तो ठीक सै। ठीक है। ठीक है सरपंच साहब, मैं भी चालूं। ठीक है, फड़ा ल्यूं मैं। दुकानदार, तेल ले रहा है? तेल दे देंगे। ले। कट्टा ले रहा है? कट्टा, कट्टा भी दे देंगे। ले। तो ठाली के बैठा बैठा ले इसने। तेरी बहन का तरीका आ जा बाड़। दोपहरी में छोरी चोद टाइम पास होंदा नहीं। म्हारा आगे माथा मारण आ जा है। सारा गाम नंगड़ा भरया है, बोणी लगे होंदी नहीं अड़े। अरे क्यों छो मोरे, मैं तो टाइम पास करूँ था, दोपहरी में को पाए कोनी रहे मेरे यार। तमने मैं पाऊँ, इतने सरपंच उठ रहे हैं, को खाट आला, को पतंग ले उड़ रहा, उन गेल करो यार टाइम पास है। अरे सरपंच तो याद है, वो नहीं है पतंग वाला सरपंच है। हाँ। उसका नाम तै खाता चालू कर दे और सामान दे दे। उसका कोड लिखवा दे भाई, और नाम लिखवा दे। RRR27 है। ठीक सै, के चाहिए बता? दे दे 10-12 किलो नमकीन तो सारा आइटम आण दे। सारा आण दूं? हाँ। दो चार फालतू मैं भी चढ़ा दूं? काचे काट। ठीक है। अरे रुक जा, वो खाट वाला सरपंच आ गया। राम राम काका, वोट दिए खाट पे। इन्ना बेरा पाट गया नहीं, सारे के खावे। तो बहन जो जीना हराम हो जाएगा, मैं फिर आऊंगा। ठीक है, तू फिर आ जाइए। अरे कृष्ण। आइए सरपंच। हाँ तो गया कड़े पड़वाई तने। पट तो बेटा थारी की, एक बार इलेक्शन का स्याप होण दे। मेरी ख्याल में गोडे टिके किते। ये तो फैशन है भाई, गोडे तो थारे टिक रहे हैं सारे के, किते खाट आला, किते पतंग आला। ना भाई, गोडे देख खड़ी है जमा मजबूत है। वो तो बेरा है, सुना कुकर आणे हुए। कुछ नहीं, वो एडवांस दे के गया था, उस हिसाब के आप बता यार, मैं हिसाब लेना आया हूँ। ऐसे आप देख तेरा एडवांस का तो पन्ना। दो, एडवांस तै भी ऊपर जा लिए। यार, 10,000 की रकम दे गया हूँ, इतनी बड़ी रकम है, कुकर कड़ खा गया तू? वोट भी तो इतनी बांधै है तू, सीधे ठेकेदारां नै पकड़ै है। मन्नै कोड बसी पकड़ा ठेकेदार है। गाम में 70 पियक्कड़ हैं, उनका सबका सरदार है एक कपिल। वो आया था, बोरा भरवा ले गया, तेरा कोड बता गया। तू तो बस नाश ए कर देगा वो तो भाई। कोई बात नहीं, चढ़ांदा रहिए तू खाता में, लास्ट में बणे पाछै सरपंच बन जाएगा ना, मेरे हिसाब कर लिए। एक काम, बात इसी है, सरपंच बन जा, फिर मैं सामान दे दूंगा उन्हें। इब इलेक्शन का माहौल है, माल चाहिए दुकान में, एडवांस दे के जाओ भाई। एडवांस है? ठीक है, नंगड़ हो लिया भाई। चेक करा भूल्या बा कृष्ण। चेक कोन चालदे अपणे, कैश चालेगा। न्यू क्या ना करे, वो बाटू वाला एक किल्ला नै, वो गहणे धर दूंगा इतने तक। बणे पाछै तेरा कति क्लियर हिसाब कर दूंगा। ठीक है, सांझ कै बुला लाइए अपणे घर, कुणबा आळां नै, कर लिए बात। कोई चक्कर नहीं है, दूर दूर तक अपणी कोई टक्कर में नहीं है। कोई नहीं, तन्ने बनवावां सरपंच, टेंशन लोग खड़े हैं बाट पे, वोट पड़ेगी खाट में। जमा। जमा, मतलब मेरी ये करता होगा। कहण की बात है अभी की में। फिर वो चुगलखोर आ रहा था, एक देखा था मन्नै, उमरा ठेकेदार, वो शराबिया का, उतर तो रखिए कना रहा था। उसकी फिर सांझ कै करूंगा बात तेरे गेली। सांझ कै करेगा उसके? अरे बात करूंगा, बहरा हो गया के? हाँ भाई, पीसे का वजन में बड़े बड़े बहरे हो गए, तो सौदा है कि मैं नहीं। ठीक है। ठीक है। राम राम। अपणियां नै समा के रखिए पैंट कुर्ता नै। इसकी टेंशन ना ले, तू अपणी संभाल। अपणी तो खाट पे देणी पड़ेगी तन्नै। वोट दे देंगे, टेंशन ना ले। ठीक है। ठीक है। अरे राम राम है। सरपंच साहब है, पहला। सब गाम में टोंदा हांड के, कड़ै मर रहा था तू? बस आड़े था, तेरी वोट बांधदा हांडूं था। जा, इस पै मांग क्या वोट दा, देखो किसी बांधै है। और दुकानदार, क्या हाल है? बढ़िया भाई। वोट देणी तन्नै पतंग आळे की? हांडै तो खाट आळा गेल है। अरे हाथी के दांत खाण के किमे और दिखाण के किमे और हैं। अच्छा। तन्नै पतंगे आळे की देणी है। ठीक सै। तेरी टेम तै बोतल पहुंच जाएगी शाम में, ठीक सै? आहो। ठीक सै भी तो। आहो। टेम से बोतल पहुंचा दिए। आहो। चोखी बार बतला के बांध आगा वोट तो। हाँ, जमा पक्की करे आया। ठीक है भी, आगे चाले। चल, चलांगे।